ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म काली होय पंचायत उपचुनाव म करीबन 73 प्रतिशत अउ नगरीय निकाय उपचुनाव म करीबन 74 प्रतिशत वोट डारे गिस। मुख्यमंत्री ह राज्य म होलसेल कॉरिडोर खातिर 1000 एकड़ भुइयां दे के मंजूरी दीन अउ मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के तहत 7 करोड़ 5 लाख रुपया के राशि ल हितग्राही मन के खाता म ऑनलाइन जमा करीन। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म काली त्रिस्तरीय पंचायत अउ नगरीय निकाय म उपचुनाव ह शांतिपूर्वक ढंग ले खत्म होगे। एमा पंचायत बर करीबन 73 प्रतिशत अउ नगरीय निकाय बर करीबन 74 प्रतिशत मतदान होइस हे। पंचायत उपचुनाव म जिला पंचायत सदस्य के एक ठन पद, जनपद पंचायत सदस्य के आठ ठन पद, सरपंच के 67 ठन अउ पंच के 65 ठन पद बर वोट डारे गिस। उहें, राज्य के 12 ठन जिला के कुल 14 नगरीय निकाय के तीन ठन नगर निगम, चार ठन नगर पालिका अउ सात ठन नगर पंचायत के 15 ठन वार्ड म पार्षद पद बर घलो मतदान करे गिस। पंचायत अउ नगरीय निकाय के उपचुनाव बर 12 जनवरी के मतगणना करे जाही अउ उही दिन परिणाम के घोषणा घलो करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह छत्तीसगढ़ Chamber of Commerce and Industries के मांग ऊपर राज्य म होलसेल कॉरिडोर खातिर 1000 एकड़ भुइयां दे के मंजूरी दे हे। संगे संग ओमन किहिन कि अवइया 4 महीना के भीतर कॉरिडोर के बनई ल शुरू कर दे जाही। उहें, श्री बघेल ह पोहा मुर्रा के मंडी के फीस ल माफ करे के अधिसूचना ल एक हफ्ता के भीतर जारी करे के घोषणा घलो करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राखे गे छत्तीसगढ़ Chamber of Commerce and Industries के 63वां वार्षिक सम्मेलन म शामिल होइन। ए मौका म श्री बघेल ह आवासीय प्रयोजन खातिर सुरक्षित भुइयां म संचालित व्यावसायिक गतिविधि मन ल नियमितीकरण करे के बात घलो किहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि राज्य के गौठान मन म सोलर ड्रायर मशीन ल झटकुन लगाए जाही। श्री बघेल ह किहिन कि धमधा अउ पत्थलगांव म टमाटर के अब्बड़ खेती करे जाथे अउ किसान मन ह एला सुखा के बेचे के काम शुरू करे जा सकत हे। श्री बघेल ह किहिन कि एखर ले किसान मन ल जादा आमदनी हो सकत हे। मुख्यमंत्री ह आज रईपुर के अपन निवास म गोधन न्याय योजना के हितग्राही मन के पइसा ल उखर खाता म ऑनलाइन जमा करे खातिर राखे गे एक ठिन कार्यक्रम म बोलत रिहिन। ए दौरान मुख्यमंत्री ह गाय पलइया, गोबर बेचइया, गौठान समिति अउ महिला स्व सहायता समूह के सदस्य मन ल 7 करोड़ 5 लाख रुपया के राशि ल जमा करीन। ए मौका म राज्य म 25 ठन जिला के 37 ठन गौठान मन बर गोबर पेंट बनाए बर मशीन लगाए के घोषणा घलो करीन। एनीमिया मुक्त भारत अभियान म छत्तीसगढ़ ह देश के तीसरइया स्थान म हवय। अभियान म नान्हे लइका, जवान लइका, गर्भवती अउ लइकोरी माईलोगिन मन ल आयरन फोलिक एसिड सप्लीमेंटेशन गोली देवाय म छत्तीसगढ़ ह ए उपलब्धि पाए हे। ए अभियान के माध्यम ले 6 महीना ले 19 बछर तक लइका अउ गर्भवती के संगे संग लइकोरी माईलोगिन मन ल ए दवई के खुराक दे जात हे। केंद्र सरकार डहार ले हरेक महीना ए अभियान म जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म आईएफए सप्लीमेंटेशन के आंकड़ा ल जारी कर दे जाथे। पाछू 3 महीना जुलाई, अगस्त अउ सितंबर म छत्तीसगढ़ ह सरलग देश म तीसरइया स्थान म हवय। केंद्रीय संसदीय समिति ह छत्तीसगढ़ म अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति वर्ग के लोगन मन के सामाजिक अउ शैक्षणिक स्थिति के जानकारी ले खातिर एक दिन के दौरा म रायपुर आवत हे। डॉक्टर कीर्ति प्रेमजी भाई सोलंकी के अगुवई म अवइया ए समिति ह राज्य के मुख्य सचिव अउ बड़का अधिकारी मन के संग 16 जनवरी के बइठका करही। एखर संगे संग ए संसदीय दल ह आने-आने संस्थान मन के संग बइठका करके अनुसूचित जाति अउ जनजाति वर्ग बर करे गे कल्याणकारी काम के चर्चा घलो करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी डहार ले राज्य म अवइया विधानसभा चुनाव के तैयारी के संबंध म बइठका शुरू कर दे गे हे। राजनांदगांव के सोमनी म राखे गे एक ठन बइठका म पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ प्रदेश प्रभारी ओम माथुर ह शामिल होइन। ए मउका म श्री साव ह किहीन कि पार्टी कार्यकर्ता मन ह जीत के संकल्प के संग अवइया चुनाव के तैयारी ल शुरू कर दे। उहें, डॉक्टर रमन सिंह ह आरोप लगावत किहीन कि कांग्रेस सरकार ह कोनो काम ल सही ढंग ले नइ करे हे। भाजपा विधायक दल के स्थायी सचिव के पद म आशुतोष दुबे ल नियुक्त करे गे हे। श्री दुबे ह अभी भाजपा युवा मोर्चा के प्रदेश कार्य समिति के सदस्य हरय। एखर पहिली ओमन पूर्व सांसद अभिषेक सिंह के संसदीय सलाहकार बनाए गे रिहिस। उखर अनुभव ल देखत पार्टी ह ओमन ल ए पद के जिम्मेवारी दे हे। मुख्यमंत्री के ओएसडी के फर्जी आईडी के इस्तेमाल करे के आरोप म पुलिस ह छत्तीसगढ़ राज्य औद्योगिक विकास निगम के सहायक प्रबंधक you रवि पटनायक ल गिरफ्तार करके 14 दिन के न्यायिक रिमांड म जेल भेज दे हे। उहें, बलौदाबाजार म जियत मनखे मन ल मरे बता के फर्जी मृत्यु प्रमाण पत्र बनाए अउ उखर खाता खोलवा के मुख्यमंत्री निर्माण श्रमिक मृत्यु दिव्यांग सहायता योजना के तहत लाखों रुपया के गबन करे के मामला ह आगू आहे। ए मामला म छत्तीसगढ़ भवन सन्निर्माण मजदूर संघ के सदस्य अउ संघ के उपाध्यक्ष समेत पांच झन लोगन मन ल गिरफ्तार करे गे हे। पलारी थाना क्षेत्र म एक झिन माईलोगिन ह ए मामला के शिकायत ल थाना म दर्ज कराए रिहिस। ओती बिलासपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र के एक्सिस बैंक म करोड़ों रुपया के राशि के धोखाधड़ी अउ गबन करे के मामला आगू आहे। बैंक के तीन झन कर्मचारी मन ह एक ठिन प्राइवेट एजेंसी के संग मिलीभगत करके खाता ले पइसा निकाल लीन। शाखा प्रबंधक के शिकायत म पुलिस के टीम ह आरोपी मन ल गिरफ्तार कर ले हे। उहें, भिलाई म केएफसी के फ्रेंचाइजी ले के नाव म 9 लाख रुपया ले जादा के ठगी करे के मामला आगू आहे। सुपेला थाना प्रभारी के मुताबिक, अभनपुर नगर पंचायत के मुख्य नगर पालिका अधिकारी ह अपन बेटी के नाव म फ्रेंचाइजी ले खातिर एक ठिन वेबसाइट म आवेदन करे रिहिन, जिहां ले दू झन मनखे मन ह खुद ल कंपनी के अधिकारी बता के उखर राशि ल जमा कराए रिहिस। रेल मंत्रालय के वन स्टेशन वन प्रोडक्ट योजना के तहत दक्षिण पूर्व मध्य रेलवे के 27 ठन स्टेशन मन म स्थानीय उत्पाद मन के बिक्री करे जात हे। योजना म रेलवे स्टेशन मन ल 31 ठन स्टॉल लगा के मेक इन इंडिया ल आगू बढ़ावत हे अउ स्थानीय उत्पाद के संगे संग स्थानीय कारीगर मन ल प्रोत्साहित करे के काम करे जात हे। स्टॉल मन म हस्तशिल्प, माटी ले बने जिनिस, हथकरघा, बांस के उत्पाद, वन उपज जइसन सामान मन ल बेचे बर राखे गे हे। ये अभियान के उद्देश्य रेलवे के उपयोग करके स्थानीय उत्पाद के आपूर्ति करना हे। आज विश्व हिंदी दिवस हरय। विदेश मन म हिंदी भाषा के प्रयोग ल बढ़ावा दे खातिर हरेक बछर आज के दिन ल विश्व हिंदी दिवस के रूप म मनाए जाथे। बछर 2006 म नागपुर म पहिली घांव विश्व हिंदी सम्मेलन के कार्यक्रम राखे गिस। तब ले आज के दिन ल विश्व हिंदी दिवस के रूप म मनाए जाथे। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह विश्व हिंदी दिवस के मउका म देशवासी मन ल शुभकामना दीन हे। छत्तीसगढ़ के पहिली घोड़सवार रेजिमेंट राष्ट्रीय कैडेट कोर, एनसीसी, डहार ले भिलाई म संयुक्त वार्षिक प्रशिक्षण शिविर के कार्यक्रम करे जात हे। 16 जनवरी तक चलइया ए शिविर म राज्य के आने-आने एनसीसी इकाई के करीबन 500 कैडेट मन ह भाग लेवत हे। ए कार्यक्रम म कैडेट मन ल ड्रिल, फायरिंग अउ कई ठन सैनिक गतिविधि के संगे संग घोड़सवारी के प्रशिक्षण घलो दे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म काली होय पंचायत उपचुनाव म करीबन 73 प्रतिशत अउ नगरीय निकाय उपचुनाव म करीबन 74 प्रतिशत वोट डारे गिस। मुख्यमंत्री ह राज्य म होलसेल कॉरिडोर खातिर 1000 एकड़ भुइयां दे के मंजूरी दीन अउ मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के तहत 7 करोड़ 5 लाख रुपया के राशि ला हितग्राही मन के खाता म ऑनलाइन जमा करीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।